पापं तापं च दहनं कुरु कल्याणकारिणी। होलिके त्वं जगद्धात्री होलिकायै नमो नमः। होलिके त्वं जगन्माता सर्वसिद्धिप्रदायिनी। ज्वालामुखी दारुणा त्वं सुखशान्तिप्रदा भव। वन्दितासि सुरेन्द्रेण ब्रह्मणा शङ्करेण च। अतत्स्वं पाहि नो देवी भूते भूतिप्रदा भव। अस्माभिर्भयसन्त्रस्तैः कृत्वा त्वं होलिबालिशैः। अतत्स्वां पूजयिष्यामि भूते भूतिप्रदा भव। त्वदग्नित्रिः परिक्रम्य गायन्तु च हसन्तु च। जल्पन्तु स्वेच्छया लोकः निःशङ्का यस्य यन्मतम्।